रो जन्म होवे है। और उणे राजा दल जी ब्राह्मणां ने बुलावे, ब्राह्मणां, आपणे घरे कन्या को जन्म हुयो है और आपणे टीपणो देखो, अच्छा नखतर देख कर बाई को नाम रखाओ। अरे जोशी वीरा, देखो देखो वेद रे पुराण, ये जूना रे घड़ा रा देखो। ये जोशी देखो देखो, ये वीरा देखो देखो, देखो वेद पुराण, ये जूना रे घड़ा ये तो बांचा बांचा, ये वेद पुराण, ये वेद पुराण, ये जूना रे घड़ा रा ये पुराण। एक सीधी देखा, आ देखा है, वेद पुराण, आ जूना रे घड़ा रा देखा, ये वीरा, आ जूना रे घड़ा रा बांचा टीपणा। आज नखतरा, ये बाई जनमिया, आ जनन शुभ घड़ी बार, आ जनन शुभ घड़ी बार, ये मंगल पद होई। ये जोशी जी धरियो बाईसा नाम, अने तल के बदनाम दो, ये वीरा ने तल के बदनाम दो, ये भाई ये तल के। होलेराम महाराज कुंवार की, द्वारका रे नाथ की। अब केवे राजा दलजी ब्राह्मणां ने बुलाया और ब्राह्मणां ने कियो, ब्राह्मणां, आपणे घरे कन्या जन्मी है और अच्छी तरह टीपणो देखर बाई को नाम है जिको बढ़िया रखावो। अब ब्राह्मण है जका राजी हुया, मन में विचार करियो, रजवाड़ा में है और आपणे दिखणा ही 2 रुपया सावळ है। अब जका ब्राह्मण वे दूना बरसां का बे टीपणा पड़्या जका बे बठूं लेर भी और चालता चालता रजवाड़े के मां आया है और आगे ब्राह्मणां वास्ते जाजम लागोड़ी और ब्राह्मणां ने जाजम के माथे विराजमान करिया है और उन्हें वा कचेड़ी है जिकी जोड़ोड़ी। और राजा दलजी बोल्या, ब्राह्मणां, अब ये टीपणा जका थारा देखो, म्हाने नाम है जको बाईसा रो बताओ। अब ब्राह्मण बे टीपणा देखण लाग गया है और ब्राह्मण बोल्या, महाराज, थारे बाईसा जन्म तो अच्छे पाये हुयो और धरियो है बाईसा नाम, और नेतल दे के रे बतलाओ। नाम तो घणो बाईसा है, पण नाम थाने नेतल देऊं पुकार। राजा दलजी मन में विचार करियो, ब्राह्मणां नाम तो बढ़िया बतायो। अब कहे बोले ब्राह्मण नाम बता और बीर होण लाग्या। बीर टेम ब्राह्मणां ने कियो, ब्राह्मणां, अलबत कुछ थे मालूम नाम बतायो है कन्या को, तो एक टेम भोजन तो जीमो। अब ब्राह्मणां के जीमणे को ई काम हो और ब्राह्मण के पाछा बैठे बां वास्ते भोजन लावे, भोजन जीमा और ब्राह्मण के बी टेम ही 125 रुपयो देर के वीर और उन्हें नेतल दे राणी रात बढ़े दिन बढ़े, बढ़ता बढ़ता मोट्यार जवान होई जावे। राजा दलजी ब्राह्मणां ने कियो, ब्राह्मणां, आपणे कन्या मोट्यार जवान है और थे यां करो नारियल दे जाओ, अर बाई रो कठी ब्याव है। ब्याव को नाम लियो और बी टेम के मां ब्राह्मणी है जका जाया करता ब्याव मांडणे वास्ते। आजकल तो खुद है जको धणी घर को है जको के हूँ जा टाबर देखूं नी जणा ओ ठिकाणो आपणे ते मानां या मानां को। ब्राह्मण देख आता, अर बे केवता भाई जजमान थारे टाबर को मैं ठिकाणो फलाणी जगह करियो है, तो बे केवता ठीक है दादा, थे ठिकाणो कर दियो जको म्हारे पास। बींगे बाद में धीरे धीरे समय पलटण लागी, तो टाबर के दादो बे ठिकाणो करिया होता, बो पास हो जावतो। और धीरे धीरे और समय पलटी, बी टाबर के बाबो साहब बे ठिकाणो करिया होता, पास हो जावती बात। और बींगे बाद में समय पलटी, टाबर के जे पिताजी जे ठिकाणो करिए या अर घरे नहीं बूझ्यो तो वो, हाँ। तो बी टेम के मां ब्राह्मण है जका बे नारियल लेर जावे है और काई काई जगह पे फिरे, काई बातां बन जावे। आ देश फिरिया, अरे परदेश फिरिया, अरे देश फिरी आया, परदेश फिरिया। अरे ई बाई रे तणो वर नारी जी। ये तो बाई तणो वर नारी जी। खमा खमा रे खमा रे लजवाला। ये रुणेचे रा राजा ये लो सांभळो जी। आ खमा खमा रे खमा रे जगमाल रा। ये देश फिरिया, अरे परदेश फिरिया। कोई तो भाई रे जोड़ी रो वर आई। आ खमा खमा रे खमा रे यजमान रा। आ रुणेचे रा राजा ये लो सांभळो जी। आ द्वारका रा राजा ये लो सांभळो जी। आ खमा खमा रे खमा रे यजमान। बोले द्वारका नाथ की। गर्भादेव गोस्वामी जी महाराज की। आवाज तो आवे है, इसी बात पर मैं देखे जे बोले ही कोनी। जे तो बोले बड़े ठेठ आवाज के जी हो। अब कह बे ब्राह्मण वो नारियल देर पीर गया है। देश फिरिया, परदेश फिरिया, फिरिया आगरे ताई, दूदाजी रो हेरियो मेड़तो री बाई तणो वर मिल्यो नाई। अब ब्राह्मण फिरता फिरता ने कह 6 महीना जगह निकल गई है। नारियल लेर जावे। श्रीमान 50 रुपया जेठाराम जी मेघ विशाल तरफ से बाबे रे ब्याव वाला भेंट करिया। बोले राम महाराज कुमार की जय हो। अब कह ब्राह्मण फिरता फिरता ने 6 महीना बीत जावे, वो नारियल देर जावे और एक रे हाँ हुए, और पछे बी बाई का रंग ढंग बताओ, जब वो नारियल पाछो दे। हाँ, या नसना लोग किया, हाँ, होनी चाहिए। कियो नी फौज में नगारो, अर मिंदर में पुजारो। ये बात नहीं वतन जचे। थोड़ा नेड़ा आजो। एक थाने कपड़ा दिया, बाप है, बाप कह रहा हूँ, माओ तो। अब कह बे ब्राह्मण फिरता फिरता वो नारियल ले फिर पाछा के अमरकोट के मायने आ जा। और बोले राजा दल जी हुआ, अर वो ब्राह्मण के हाथ में नारियल दियो, ज्यूं ही हाथ में लेड़ो पाछो। ब्राह्मण ने कियो, ब्राह्मणा, ओ नारियल पाछो किया लाया? ब्राह्मण बोल्या, महाराज, थाने जे साची बात बता द्यां नी, तो थे राजा रे। कवि कह नी, राजा जोगी अग्नि जळ और च्यारी उलटी रीत। डरता रहो परसराम, हे थोड़ी पाड़े प्रीत। हे महाराज, थे राजा हो। राजा जोगी अग्नि जळ ज्यारी उलटी रीत, डरता रहो परसराम, थोड़ी पाड़े प्रीत। हे महाराज, थे राजा रे ग्या, थारी घणी प्रीत कोनी है। साची बात के दां, जण थे म्हाने कोई कोई डंड है जको भोळाई। राजा नल जी बोल्या, ब्राह्मणा जाओ, थाने सात गुना माफ है, है जकी बात बताओ। बी टेम ब्राह्मण बोल्या, हे महाराज, ई नांव तो थारी कन्या ने पोट बांध री खारी कुए के मां सिरकावता, तो एक लकीर तो चोखो ही बोलतो। कुए को नांव लियो बोने नेतलदे सखी सहेलियां सागे मेल के मां ऊभा। अर बा ब्राह्मणां की बात है जकी नेतलदे ने सुणीज गी। नेतलदे राणी सखी सहेलियां ने के, सहेलियां, ये ब्राह्मण किंगी बात करे? सखी सहेलियां बोली, बाई सा, आ बात है जकी थारी नहीं है, कह दे जकां री चाले। नेतलदे बोली, सहेलियां, म्हारी इसी के बात है भाई? सहेलियां बोली, बाई सा, थे आंख्यां आंधा, पगां पांगळा। क्या हिम्मत राम जी बैठा, क्या हुआ सरपंच? ब्याह वाला में खासा खर्चो लागे भलो। हाँ, पहला तो के कोनी बडेरा कहे के कोनी, मतलब लाभ सेठ बना लिया, तो आजकल बड़ो खर्चो लागण लाग गयो। सगला रोण आला ने जब तो कहता ब्याह हो जाइए, रोणो मुश्किल है। और भगवान की। नेतलदे सखी सहेलियां ने कह्यो, सहेलियां, ये दादो किंगी बात करे? सहेलियां बोली, बाई सा, बात थारी चाले। क्यों किया के बाई सा, थे आंख्यां आंधा, पगां पांगळा, थारे ब्याह को नारियल देर मेल्यो, ओ के पाछो आई गियो। नेतलदे राणी सखी सहेलियां ने कह्यो, सहेलियां, ब्याह को नारियल देर मेल्यो, ब्राह्मण पाछो लिया। कह्यो, हाँ, तो एकदम 100%। नेतलदे बोली, जाओ, ए ब्राह्मणां ने बुला मेरे कने लाओ। अब नेतलदे कहता टेम लाग्यो, सखी सहेलियां जार ब्राह्मणां ने हेला मारता का टेम लगाई। सखी सहेलियां बोली, ब्राह्मण दादा, थाने म्हारा बाई सा बुलाओ। बाई सा को नाम लियो, ब्राह्मणां मन में विचार करियो, आपां बाई सा के बारे में कीं ऊंचा नीचा बोल गया, बाई सा पर कोई डंड पड़ा, इसके फर्क को। तो बे ब्राह्मण जका कहने के सागे या रिख चाल बैठा हो, अर आवे। और श्रीमान 50 रुपया टीकाराम जी भक्तां की तरफ से बाबा रामदेव जी महाराज के ब्याह वाला भेंट करिया। बोले राम महाराज कंवर की जय। अब मुने ब्राह्मण आर ऊभा रिया। और ब्राह्मण बोल्या, बाई सा, माऊं कोई गलती होगी है तो माफ करिया। नेतलदे राणी बोली, ब्राह्मणा, गलती तो मिनखां शरीर हो जावे, पण एक गलती है जिकी थे मोटी कर दी। बिरामणा बोल्या, भाई सा, इसी के गलती कर दी? कियो बिरामणा, थे नारायण देर गया, पण रुणेचे कोनी गया। हे बिरामणा, थे रुणेचे जो नारियल जको लेजता, तो नारियल पाछो आवतो कोनी। आ बात जकी नेतलदे बिरामणा ने बतावे, बुने नेतलदे री माता रामजी कने ऊभा ऊभा बात है जकी सुणे। ये गढ़ रे रुणेचे में अरे कंवर तपधारी। नेतलदे राणी बिरामणा ने कहे, बिरामणा, मारो लगन है जको तो रुणेचे के मायने, बड़ा बीरमदे छोटा रामदे, उण सागे करो सगाई। बड़ा तो बीरमदेव जी है, छोटा रामदेव जी महाराज है। नेतलदे राणी कई कहे, अरे मारो उण सागे लगन लिखावो जी। हे रुणेचे रा राजा वेलो सांवळो जी। हे रुणेचे रा राजा वेलो सांवळो जी। खमा खमा रे खमा रे। आ जोई जोई धावे बाबा, भेळो बाबो रे। वो तो पापी नुगरा से रो, वो तो बूढ़ा नुगरा से रो, जावे जी। वो तो पापी नुगरा से रो, जावे जी। खमा खमा रे कंवर मारा। ये मारवाड़ धावे बाबा, ये गुजरात धावे। ये मारवाड़ धावे बाबा, गुजरात धावे। थाने सारू घणो सिरे नावे जी। थाने सारू घणो सिरे नावे जी। बोले राम महाराज कुंवर की, भगत और भगवान की। तो केवे, नेतलदे राणी बिरामणा ने कियो, बिरामणा, गढ़ रुणेचे के माई कंवर तपधारी मारो उण सागे लगन लिखाओ। जाओ। बिरामणा मन में विचार करियो, हे भाई सा, आ बात जे थे मने पहली बता देवता नी, तो मैं आज ने थारो ब्याह हुई। राम जी। अब के बोले बा नेतलदे री माता राम जी कने ऊबा सुणा, अर बा बात की है, बा बात सुण सा दलजी ने केवे, हे राजन, आपणी कन्या नेतलदे आपको बर है जको खुद ही बताए। राजा दलजी मन में विचार कियो, कन्या आपको बर है जको खुद ही बता दियो, तो आपने कोई सोच है कोनी। बुलाओ बिरामणा ने। अर वो सोने को नारियल जको देर मेलो। अब केता टेम लागी है, सोने को नारियल बनावता टेम लागी। अब उन्हें बिरामण पाछा आया, बिरामणा मन में विचार करियो, आपां पहल के तो आपां 6 महीना भाजता भाजता आया और अमके केड़ा कितना साल हो गया। बिरामण आर ऊबा रिया और ऊबा रेवता में राजा दलजी के हाथ में वो सोने को नारियल हो, वो बिरामणा ने दियो। बिरामणा देवता, बिरामणा बोल्या, महाराज, ओ सोने को नारियल। कियो, हाँ बिरामणा, आपणी कन्या नेतलदे आपको बर खुद ही बतायो है। और रुणेचे के मां रामदेव जी महाराज के सागे हो और रामदेव जी महाराज ने नारियल दियो। बिरामणा मन में विचार कियो, आ बात नेतलदे आपां ने की। बड़ा बीरमदेव, छोटा रामदेव, उण सागे करो सगाई। बड़ा तो बीरमदेव जी है, छोटा रामदेव जी महाराज है, बाने के ओ नारियल दे आओ। बिरामणा मन में विचार कियो, ठीक है, पहल के तो आपां गया जब वो चोट्यालो नारियल जको ले गया। और अमके वो सोने को नारियल ले जा, ये तो नारियल कोई झाले ही, ने झाली, जण आपने तो काम है आज। अब किया बिरामण वो नारियल ले, महाराज ने कियो, ठीक है महाराज, सुबह में उगाली के सागे में भी हुआ, शाम पोर का के ब्याह मांड घरे आ जा। अब के रात भर तो बिरामण जका आछी तरह नींद ली है। बका उठे बेटा हुआ स्नान पानी करियो है और किया देखा रुणेचे जावे और किया रामदेव जी महाराज ने वो नारियल देवे, कई बात समझा। कानां री सुणे जांरा पातक झड़ जा, दिल धोखा मिट जावे राम। करे उपकार मारो करो दाता, कमी न राखे कोई राम। बोले राम महाराज कंवर की, भगत और भगवान की। तो कहवे, चिड़ी जागता पो पाटता ब्राह्मणा करी चढ़ाई, दिन की उगाली रुणिचे फूग्या रे गिया किड़ा के माई। ब्राह्मण जका सुबह पोर का बठूं अमरकोट रवाना हुआ है और दिन की उगाली के सागे गढ़ रुणिचे के मां पूग्या। और आगे वे बा कचेड़ी जकी जुड़ोड़ी ही। और ब्राह्मण जार ऊभा रिया, मन में विचार करियो, महाराज का के बठे कंवर है। और अठे तो ऐसे ही भंवर ही भंवर है बैठा। क्यों? के 60 साल नीचो एक ही डोकरो कोनी। रामदेव जी, बीरमदेव जी, बोईतो बाणियो, सुवारतो सुथार, चारों ही बाग रे मां दड़ी रमण वास्ते गईड़ा। अब के बे ब्राह्मण बाने देख रिया, मोळा मोळा पड़ण लाग्या। अर अजमाल जी बूझना करे, हे ब्राह्मणा, हे कठीने स्यूं आया ब्राह्मण दादा, अरे आगाड़ी कठे जाऊं। हे ब्राह्मणा, थे कठीने आया और आगे कठी जाओ? आगे रो नाम लियो। ब्राह्मणा मन में विचार किया, आपां तो मसां बाई सा आपको बर बतायो, रुणिचे तांई पूग्या हां। अरे आगे जाणे को भळे नाम ले। बठे ब्राह्मण बोला, हे महाराज, मैं अमरकोट के मायने आया और राजा दल जी के कन्या है, बींगे ब्याव को के नारियल देर आया। ब्याव के नारियल को नाम लियो। अजमाल जी मन में विचार करियो, आपणी किस्मत कोई तकड़ी है। अरे घर बैठा ब्याव को नारियल आ गयो तो कहणो ही की। बुने माता मैणादे ऊभा हा। अरे ब्याव को नाम सुण्यो और बांगे पगां रे घूघरिया सा बंध्या। और वे ब्राह्मण बोल्या, महाराज, थारे कंवर रामदेव जी महाराज बतायो वो है कठे? बी टेम राजा अजमाल जी बोल्या, महाराज, म्हारो कंवर है जको दड़ी रमण वास्ते गईड़ो है। तो बुने माता मैणादे किया रामदेव जी महाराज ने हेलो मारे, और किया रामदेव जी महाराज आवे और कई बातां बन जावे। ये डागलिये चढ़े माता हेलो मारो। ये रामदे कंवर बेगा आवो जी। ये डागळी चढ़े माता हेलो मारो। ये रामदे कंवर बेगा आवो जी, अरे सिर कंवरा। डागळे चढ़े माता हेलो मारो, डागळे चढ़े माता हेलो मारो। ये रामदे कंवर बेगा आवो जी, अरे जगमारा। ये खम्मा तुम खम्मा मारा रे जगमारा। आ कोई कोई दावेदार, आ बाबो फिर जावे। आ कोई कोई दावेदार, आ बाबो फिर जावे। ये तो पापी नगरा से लड़ा जावे कन्या। ये तो पापी नगरा से लड़ा जावे कन्या। अरे सिर कंवरा। ये खम्मा तुम खम्मा मारा बुरे जरा कणिया ने। राम महाराज कंवर की। इसी प्रकार के डागळिये चढ़ माता हेलो मार्यो, रामदे कंवर बेगा आओ। हे बेटा रामदे, थारे ब्याव को नारियल आयो। अबे रामदेव जी मन में विचार कियो, आपां तो कोई ब्याव करने संसार के मां थोड़ा ही आया। आपणो अवतार हुयो भीरू राक्षस को वध करने वास्ते और निपुत्र रो नाम मिटाने वास्ते आपणो अवतार हुयो। और ए ब्याव की बात करे, पण कोई बात कोनी, ब्याव करनो तो आपणे हाथ की बात है। अब कह रामदेव जी महाराज, माता मैणाणी के हेलो करने से बड़ो वीर हुआ है और मां ने बूझे, मां हेलो कियां करी? माता मैणादे बोली, हे बेटा, अमरकोट राजा दलजी के घरों के ब्याव को नारियल आयो। रामदेव जी महाराज माता मैणादे ने कहे, हे मां, म्हारो कोई अवतार ब्याव करने वास्ते हुयो कोनी। माता मैणादे बोली, हे बेटा, संसार की रीति है, नी तो चालनो पड़े। अती बात सुण रामदेव जी महाराज और बारे के कोरड़ी में जार बैठ जावे। फिर उन्हें माता मैणादे बिरामणा ने कहे, बिरामणा, थे जाओ। फिर वो टाबर बारे कोरड़ी में बैठे जार पास। अब बिरामणा ने कहता टेम लागी, बिरामणो बैठा हो और बठूं चाले और जार बी कोरड़ी में मुंडो घाले। तो आगे रामदेव जी महाराज के 60 साल की उम्र धारण करी और एक एक हाल लंबी दाढ़ी और मुंडे में एक ही दांत है। बिरामणा मन में विचार कर्यो, ये तो कोई रामदेव जी महाराज के दादो जी बिल्कुल विराजमान है। अब बिरामण के बठूं मोळा मोळा पाछा फुरिया और माता मैणादे मन में विचार कर्यो, बिरामणा के टाबर पास आयो। जे टाबर पास आवतो तो ए मोळा मोळा के पाछा आवता। बी टेम माता मैणादे बिरामणा ने बूझ नाखियो, बिरामणा, कियां थारे पुत्र पास आयो कोनी? बिरामण बोल्या, हे माता, जे बठे टाबर हूंतो तो म्हारे पास जरूर आवतो। पण बठे तो के रामदेव जी महाराज के दादोजी विराजमान है। दादाजी को नाम लियो, माता मैणादे मन में विचार करियो, है तो घणो रामदेव कंवर है, पण बींका कई रूप है बिल्कुल, पण आपको रूप धारण दूसरो करियो, जके में फर्क है। माता मैणादे बिरामणा ने कियो, बिरामणा थे अठे ऊभा रो, अर हूँ जार देखूं, देखां कुण है। अब के माता मैणादे बठूं भीर भूर जावे, बी कोटड़ी में मुंडो घाले है, तो 60 साल का डैण बणोड़ा रामदेव जी महाराज बैठे। माता मैणादे रामदेव जी महाराज ने कियो, हे बेटा, तेरे गांव का, तेरे बाप ने बांझो केर बतलावता, फेर आज तू ब्याव के कारणे इनकार करे। रामदेव जी महाराज आंख्यां मीच ली, बोला बोला बैठा है। अब माता मैणादे एक कियो, दो बार कियो, तीसरी बार कियो। बी टेम रामदेव जी महाराज की भौजाई जकी बा बात सुणी, अर बे बठूं चाल आवे, आर बोल्या, माता जी, थे के बात करो? माता मैणादे बोली, हे बीनणी, आपणे रामदेव कंवर है, आंगे वास्ते ब्याव को नारेळ आयो है और ए ब्याव वास्ते इनकार करे। बी टेम रामदेव जी महाराज की भौजाई बोल्या, हे सासू माँ, जे सागी माँ जायो भाई हूंतो नी, तो कान कपट के ब्याव करा देवता, पण सागी माँ जायो भाई कोनी। रामदेव री भौजाई बोली और बात करे बढ़के, मेरी सासू और नहीं जायो, मैं ब्याव करां किण सागे। केवे रामदेव री भौजाई बोली बात करे भड़के, मेरी सासू और नहीं जायो और मैं ब्याव करां किंगे सागे। हे सासू माँ, जे सागी माँ जायो भाई हूंतो, तो कान कपट के ब्याव करा दे। आ बात है जकी रामदेव जी महाराज सुणी, रामदेव जी महाराज मन में विचार करियो, ब्याव आपां कोनी करता, पण ई भौजाई के बोल के माथे आपां ने ब्याव करनो पड़े। तो रामदेव जी महाराज बोल्या, आ बात थारे जचगी के? ज्यों आपणे ब्याव री जचे नी, ज्यों ही बे बोल्या, म्हारे तो काल ही जचोड़ी आ बात। रामदेव री भौजाई बोली, हे रामदेव, म्हारे नाचण वास्ते पग री एड्या है नी, जकी कुड़े है। अर आजकल थोड़ो ये डीजे रो धमेड़ हो जे नी, जण आंगणे में ऊभा ऊभा नाचण लाग जे। क्यों कि आ समय है, समय समय की बात है रे, समय समय हो जात। कई समय का दिन बड़ा, भाई कई समय की रात। तो क्या है? बी टेम रामदेव महाराज की भौजाई बोली, हे महाराज, म्हारे तो जचोड़ी है, और थे या करो, ब्याव करो जकी बात है जकी म्हाने बताओ। तो बी टेम रामदेव जी महाराज के पाछी 25 साल की उम्र धारण करी है, और का तो पूनम को चांद उगे, और का रामदेव जी महाराज को लिलाड़ है जको चमके। बी टेम बिरामणा ने माता मैणादे बोली, हे बिरामणा, अब थे जाओ और बी लड़के ने देख। बिरामणा मन में विचार कियो, भाई कोई लड़को और होलो, अब आयो है लो। तो बिरामण बठूं भीर विया है और बी कोटड़ी के मां रामदेव जी महाराज के सामा झांके, सामा झांकते ही बे राख्या है नी। देखो, देखो। बांगी कठे लारे गई, कोर की बना आपणी जय देख लो भाई। देख लो, आप देखो भले एक। अब बां बिरामणां की राफ्यां है जकी के गुद्दी हूं 3-3 फुट है जकी। हैं? ब्राह्मण कहे, ये सामा झाकता झाकता तियाळो खार पड़िया जाणे कोई घी पी रे हुता। माता मैणादे मन में विचार करियो, आपणा एक कुळ गा देव है ब्राह्मण, अर आपणे आंगणे के मां ये दोनों ही। जय सिया राम। तो ओ एडो है जको आपां ने करणो पड़े। आपां तो करां तो ब्याव हारू हुवे ओ एडो। क्यों हुवे के ब्राह्मण बे बेचेते हो गया। अब किया माता मैणादे बारे माथे पाणी पूणी ढोळ रिया, जंचेड़िया, कियो ब्राह्मणा, थारे लड़को पास नहीं है तो थारे कोई लाख कोनी। अर पास है जणे वो नारियल है जको दे देवो। अतो नाम लियो, ब्राह्मण जका बबड़ कर बैठा हुआ। बैठा होतां ही माता मैणादे भळे बूझना करे, ब्राह्मणा, किया थारे लड़को पास आयो? ब्राह्मणा मन में विचार करियो, जे आपां कह दां पास आयो कोनी, तो आपां ने भळे कठी बे महाराज जका कोनी ले जाए। अमके तो अगुण मेल्या है, अमके जे आपां कह दां तो आथूण है। ब्राह्मण बोल्या, हे माता, म्हारे लड़को है जको दे दूं पास है, और म्हारे टीपणे में मोहरत है जको या भी बेगो ही बतावे है। थे यां करो, सगळी सहेलियां ने बुलाओ, गीत गुआओ, और मैं रामदेव जी महाराज ने कह नारियल दे देवां। तो बुने माता मैणादे सगळी सहेलियां ने बुलावे है, और उन्हें रामदेव जी महाराज ने बाजोट माथे विराजमान करे है, और बुने कियां देखा बे चावल मंगावे, हल्दी मंगावे है, और कियां बे चावल पीळा होवे, कई बातां बण जावे। अरे समदा पारस हल्दी मंगावो। अरे हरदी रो रंग सुरंग बीरा। ये समदा पारस हल्दी मंगावो, हल्दी रो रंग सुरंग बीरा रे। समदा पारस हल्दी मंगावो। हल्दी रो रंग सुरंग बीरा रे, समदा पारस हल्दी मंगावो रे। हल्दी रो रंग सुरंग, समदा पारस हल्दी मंगावो। आ कर उपकार मारो दाता। दम नहीं रात हीरा रे, आ कर उपकार मारो दाता ओ। बोलिए द्वारका रे नाथ की, राम महाराज गंवार की। इसी प्रकार के है माता मैणादे अजमाल जी ने कियो, महाराज, आपणे रामदेव जी महाराज के ब्याव को नारेळ आयो है और ब्राह्मण दादा अभी टेम को मुहूर्त बतावे है, ते समदा पार से हल्दी मंगाओ। समदा पार से हल्दी मंगावो, हल्दी रो रंग सुरंग। घाल कटोरे मथिया, मंगो केसर आगो रंग। तो कहे, समदा पार से हल्दी मंगाओ, हल्दी को रंग सुरंग, घाल कटोरे मथिया तो केसर चढ़ गयो रंग। हल्दी को वो रंग है जो केसर को सो बन जावे। करी उपकार भेख रो दाता, कमी न राखे काई, काना सुणे ज्यारा पातक झड़ जे, दिल धोखा मिटे जा। अब के मुनि रामदेव जी महाराज बाजोट के माथे विराजमान हुआ है, और उन्हें ब्राह्मण को नारियल जो रामदेव जी महाराज रे हाथ के मां दियो। और ब्राह्मणा मन में विचार करियो, आपणो काम हो जको तो एकदम रेडी सेट हो गयो। और जे वे तो आपां अठूं होले से गए। हाँ, बे के लालो और बालो दो भाई हा ब्राह्मण। लालो के बाला, अब कुणली गली चालां? बालो बोल्यो, भाई, जिकी गली आया नहीं। हाँ, अब के बे बठूं भीर होण लाग्या, रामदेव जी महाराज हेलो कियो, ब्राह्मणा। ब्राह्मणा मन में विचार करियो, बे बाईसा का के बे अवतारी पुरुष है। अर बिल्कुल आने, हाँ, ठा पड़ गयो जगह में फर्क है। कोनी। क्यों? के बाईसा आंख्यां आंधा, पगां पांगळा, हाथां टूंटा, डील में के अष्टा बगीचा दे के सात है बड़ा। ब्राह्मण दोनों भाई भाई ऊबा बात करे कि आपणे बाईसा को आने ठा पड़ियो के बाईसा कताक तो पढ़िया लिखा है, कताक रूपाळू है। बीठे ब्राह्मण ऊबा रे बोल्यो, हाँ सा। रामदेव जी महाराज बोल्या, ब्राह्मणा कोई बात बताई कोनी, सीधा ही थे भीर। ब्राह्मणा मन में विचार कियो, बात बतावां तो छोटी मोटी क्यों बतावां पछे? बात तो सगळी मोटी ठोको, जो ए तो आपका जगराई जी। तो कहे, अमरकोट सोढ़ा तणी रो रे कन्या होई एक। चंद्र बदन मृग लोचनी, रुक्मणी के हेला। ब्राह्मण बोल्या, महाराज, अमरकोट सोढा घरे कन्या जन्मी एक। चंद्रमा है नी, बीती तो मान लो बे रूपाळो है। चंद्रमावती रूपाळू, चंद्र बदन मिर्ग, और मिर्ग की नैण हुवे नी, आंख्यां हुवे नी मिर्ग की, इसी बाईसा के खुद की आंख्यां है, अत्ता रूपाळू है बाईसा। चंद्र बदन मिर्ग लोच, रुक्मणी की लाण, राधा रुक्मणी नी बांगे सकल की है। रामदेव जी महाराज मन में विचार करियो, ब्राह्मण तो आप है ही, कम तो कोनी। हाँ, रामदेव जी महाराज मन में विचार करियो, मैं तीन तिलोकी को नाथ, बी भेरू राक्षस को वध कर दियो, बी टेम में मने ठा पड़ गयो कि मृत्यु लोक रे मां भेरू राक्षस पैदा हुयो है। अर दुनिया ने, इंसानां ने खत्म करे, पशु पक्षियां ने खत्म करे, और बी वास्ते मेरो अवतार हुयो। मने बी टेम कोनी बतायो थोड़ी आ बात। और अभी भी मेरा और बी नेतलदे रानी का लेख है जका सागे लिखोड़ा है। ब्राह्मणां ने कियो, ब्राह्मणां, थे बात तो बढ़िया बताई है, पण थाने दिखणा तो दांत में कोई बढ़िया ही था। दिखणा बढ़िया को नाम लियो, ब्राह्मणां मन में विचार करियो, न्याल। क्यों के पहली 6 महीना बाद आया तो जेब में पैसा खाया, फिर आज अपन दिखणा को हां तो भरी है नी। अब ब्राह्मण बोल्या, महाराज, म्हारे आगे गांव और है, थे दिखणा दो जिकी म्हाने दे। अब रामदेव जी महाराज वां ब्राह्मणां दोनां को हाथ पकड़ियो है, अर वो धूणो हो नी, बी धूणे के कने ले गया। धूणे के कने ले जा, ऊंट ने जे कने जो दोनां हाथां ऊं झटका दिया। अर बठे धूणे के कने आपके बैठा। ब्राह्मणां मन में विचार करियो, के बात है, धूणे में कोई घात, कोई बड़ापणा आई की है। ब्राह्मणां कियो, महाराज, बा थारे दिखणा। कियो, भाई, दिखणा ही तो दूं थाने, और हूं के करियो, तिलक छापा कर ल्यो पहले, और पर थारे दिखणा की कोई कमी राखूं। अब ब्राह्मण मन मन में राजी, या मन में विचार करियो, भाई, रजवाड़ो तो मोटो है, अर सागड़ा मान लो की धाई जेड़ी पार्टी है, या दिखणा तो अपन आछी। अब गया रामदेव जी महाराज, ब्राह्मणां ने कियो, थारे कुआं माथे गमछा है नी, जका ई धूणा के कने बिछाओ। ब्राह्मणां मन में विचार करियो, कोई हीरा पन्ना दई अपन ने और धन हागेड़ो दई। अब ब्राह्मणां बे गमछा जका झटका झटका रे धूणे कने बिछाया है। रामदेव जी महाराज बी धूणो ले ले धोबा में भभूति, अर वां गमछा के मां सिरकाई। ब्राह्मणां मन में विचार करियो, 5-25 रुपया तो सगळा ही देवे, पण आ ओ राखड़ो है जको आपणे गमछा के मां। ब्राह्मण बोल्या, महाराज, ओ राखड़ो तो म्हारे घर के लारले पासे घणो ही पड़ियो। महाराज बोल्या, ब्राह्मणां, घर के लारले पासे तो घणो ही पड़ियो है, बात तो ठीक बात है, पण म्हां कने दिखणा है जकी तो आ ई। ब्राह्मणां यां अपसरियों पे माथो हलावे है कि ई ना हो तो जे आपां, हाँ, दिखणा की ना कर देवता तो ठीक रेवता, कह दिया तो मैं तो दिखणा आजकल ल्याई कोनी, आजकल कह नी के मैं तो समझणी को ल्यानी कोई छोरी दे तो। थे तो भाई जीमणी को ल्यो नी बणे। थारे की है? बोले राम महाराज कंवर की, भगत और भगवान की। अब कह बे ब्राह्मण बां गमछा मां भभूति घालोड़ी, राखड़ो घालोड़ो, बांगी गांठियां बांध बांध मोरां माथे ऊंच र आपका रवाना होई। बेवता बेवता वो लालो के, बाला, आ 5 किला की गांठड़ी है जी, क्यों आपां ले रे चालां? ओ राखड़ो जको तो आपणे घरे ही घणो ही मिल जी रे भाई। अब वो भाई बोल्यो, भाई, आ दिखणा है, अर आपां आगे जा राजा दल जी ने बतावां के थारे सगा तो तकड़ा है। ए तकड़ा रो कां जणा बे कई थाने दिखणा तो कीं दी है। आपां दिखणा बतावां जणा महाराज उणूं तो केड़ा रे गया, पण मूली दिखणा तो आपां जरूर मिली। वो बोले, भाई दिखणा मिली तो चोखो, जे नहीं मिली तो। अब अती बात के, अर आथूणी पून चाले रे बा, राखड़ो है जको अगुण उड़ाई। ई भाई राम तो वो गमछियो है जको यां झड़कार हाथ में ले रिया मोढे माथे मेल्यो है। अब वो तो किया बींके तो वजन कोनी, वो तो 2 पाउंड आगे बे, बां कने वो 5-10 किला वो राखड़ो जको ऊंचोड़ो। भाई ने कहे, हाँ, खाता पग मेलो। महाराज बोले, भाई पग तो खाता मेलणा के म्हारे हारे थोड़ी। जो लिखिया लेख टळ्या ना टळसी, दिखणा दी महाराज। हे महाराज, आपणे दिखणा आई तो लिखोड़ी ही, आपणे कर्म में लिखोड़ी थी कि आपां दिखणा मिल गई। अब यां करता करता, हथाई करता करता बे बेवता बेवता के अमरकोट में पूग्या। अमरकोट के मायने पूग्या, राजा दलजी ने ठा पड़्यो के ब्राह्मण के रुणिचे ब्याह मांडर के घरे आया। बी टेम के राजा दलजी ब्राह्मणां के सामे उठ गया। ब्राह्मणां ने कियो, किया ब्राह्मणां, ब्याह मांडिए? कियो, आओ तो लकड़िया दूज को जद ही मांड रहा। राजा दलजी मन में विचार कियो, ओ किसो साव है रे भाई? कियो महाराज, बस ये साहब तो बे अवतारी पुरुष है और थारे भी बाईसा है जका ढमाढम ये जगह साव तो कीं ढंग रो ही देखणो पड़े तो। महाराज मन में विचार कियो, आ ई बात साची। अब किए मुने दिखणा, कियो थाने कीं दिखणा तो दी है। अब बां कने वो राखड़ो हो, अर बा पोटली आगे मेलर बे गांठ्यां चारूं खोली है। और आगे देखे तो बीं में के हीरा अर पन्ना अर मोती। बाबे री कृपा हुई है, धन को कोई ओड़ कोनी। हाँ। राजा दलजी मन में विचार कियो, रजवाड़ो तकड़ो है, आपां ना भी तकड़ा, आपां वती दिखणा दीजे कोनी, बां अती दिखणा दिए तो आदमी तो तकड़ा है। बुने अब का है, राजा दलजी नेतल देखे ब्याह के मां लाडा कूड़ा ब्याह आपको तेवड़ियो है और सामग्री करे है। उन्हें रामदेव जी महाराज रत्ना राय के कहे, रत्ना, तू जा, अर आपणे 33 करोड़ देई देवता बाने चावल दे रे। अब किया देखा रत्नो राय को बे चावल लेवे है। रामदेव जी महाराज कहवे, रत्ना, पहला चावल है नी, जका गणेश जी महाराज ने देणा है। विनायक जी ने दे दे, विनायक जी आपणे घरे आ जाए नी, जणे कोई चीज की कमी कोनी। आगे कोई भाई राम हो, माल दे काठो गरीब हो। है टाबर मोटा मोटा हो गया और ठिकाणो तो कोई तमात करा दियो, ब्याह मांड दियो, अर कने फुलड़ी ही कोनी। बींगी सुणोड़ी ही के विनायक जी घरे आर बैठ जे नी। हाँ, कोई चीज की कमी रह कोनी। वो गियो बाजार जब दो विनायक जी लियो, ल्यार आळे के मां विराजमान। अर आप है जको हाथ जोड़ बैठ। अब ब्याह के नेड़ो आ गयो, बान बैठण टाइम हो गयो। मन में विचार करियो, आपां हुणी के विनायक जी घरे आ जावे नी पर कोई चीज की कमी रे। आपणे तो काल बान बैठी छोरां की, गुड़ है जो कोई बांटण वालो आपणे घरे। या करता करता मन में विचार करियो, ए विनायक जी जका आपणे न्याल करे, या अगला आपणे घरे के काम गया भाई। अब बीने रीस आई तकड़ी। तकड़ी रीस आई नी, जणा दोनों हाथां में बा विनायक जी ने लिया। अर सारे यां वो मारग पड़े ज्यूं मारग हो। ए बीं मारग रे मां दोनों ने पहुंचा दिया। अब बुने कोई एक सेठ हो, वो बठा कर निकलण लाग्यो, विनायक जी पगां रे मां पड़्या और बने सात सलाम कर मन में विचार करियो, भाई आंगे ब्याह हो जणा उन्नू ही है। गणेश जी महाराज कूद्या, कूद्या तो ये बगाया। हेलो करियो घरवाला ने, भाई हे विनायक जी। कियो महाराज, म्हारे घर यार थां कान उन्ने कूद गया। के भाई, ये कियां कूद गया? कियो महाराज, मैं सुणी के विनायक जी महाराज घरे आ जावे, फिर कोई चीज की कमी रे। हे महाराज, म्हारे घरे तो नमक री थैली बापरी। सेठ समझदार हा, मन में विचार करियो, इंगे ब्याव है। अर बेसा धनवान सेठ हुवे नी, जका 2 रुपया बे फालतू लगा दे। मन में विचार करियो, गरीब है, अर आपां कने भगवान की देन हूं 5 रुपया कने है, अर जे इंगो आपां कीं 5 रुपया साह जां तो आपणे फर्क पड़ण वाली बात कोनी। अर इंगे जिकी आप विनायक वाली बात है जिकी रे जे। सेठ बोल्या, थे यां करो, आने तो दोनों ने पाछा विराजमान करो, पूजा करो। अर सुबह माल दुकान आ जाइए, थाने सामान चाहिए बतो ली। अब सेठ वो ही काम करियो, बांको तो धनाधन काम चालण लाग्यो। तो ये श्री रामदेव जी महाराज रत्ना राय कने कियो, रत्ना, ये पहला चावल है नी, जका आपणे गणेश जी महाराज ने देणा है। तो कांई रामदेव जी महाराज केवे और कांई रत्नो राय को सुणे रे कांई बातां। वाह, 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 वाह। मैं देखो हो गया। जागता तो। अरे पेला चावल जनक भवन में विनायक बेगा आओ। पेला चावल जनक भवन में विनायक बेगा आवो राम। हे रामदेवा मेरो बणी गयो ब्यावलो, संग में रिद्धि सिद्धि लावो राम। हे रामदेव धणी रो बणी गयो ब्यावलो, संग में रिद्धि सिद्धि लावो राम। कर उपकार मारो जग रो दाता, हमें राखे ताई राम। ये काना रे सुणे जरा बात धड़े जावे, मेरे तो काम पे जावे राम। जद ढळे जाए, जिणरी धोखा मिट जावे राम। करे उपकार मारो तेरो दाता, हरि ने राखे राम। बोले राम राजकुमार की, बोले भक्तों भगवान की। तो इसी प्रकार के वह रामदेव जी महाराज रतना राय कने कियो, रतना, पहला चावल रण के भोन में, विनायक बेगा जाओ, रामाधणी रो मंडियो ब्यावलो संग में रिद्धि सिद्धि। करी उपकार भेख रो दाता, कवि ने राखे काई। काना सुणे ज्यारा पातक झड़ जे रे, दिल धोखा मिटे जाई। अब रतना तो वो ही काम करियो, मन में विचार करियो, आपणे विनायक जी महाराज ने पहला चावल तो दिया। और जार के विनायक जी महाराज ने हेलो करियो, महाराज, बाबे रामदेव जी महाराज को ब्यावलो है रे, थाने चावल दिया। चावळा को नाम लियो, जको पहली मन में विचार करियो, भाई रतना, ओ काम तो तैं बढ़िया। अब के रतना राय के वास्ते चाह पाणी बणाया, आपणे पावे ज्यों बे चावा। किया रतनो चाह पिए है, और किया बठों बाई रूपांदे कने जावे और कई बातां मिल जावे। दिन धणिया दिन देवरो, और दिन रुणिचो धाम। दिन करणी अजमाल रा, घर चार खूंट में राम। अब क्या बे रतनो राय को बे चावल देर विनायक जी महाराज कने कियो है। कियो पहला चावल रणभोम में, विनायक बेगा आओ, रामाधणी रो मंडियो ब्यावलो संग में रिद्धि सिद्धि। करी उपकार भेख रो दाता, कमी न राखे काई। काना सुणे ज्यारा पातक झड़ जे, दिल धोखा मिटे जाए। अब रतनो राय को गणेश जी महाराज ने चावल दे, मन में विचार करियो, बाई रूपांदे ने और दियावां। अब के बठों बीर हुआ, बेवता बेवता मेवागढ़ गयो है और बाई रूपांदे ने हेलो करियो। केवे रतनो सुणी रूपांदे, अरे चावल देवण आयो। रामाधणी रो मंडियो ब्यावलो, तो संग में सुगड़ सहेल्यां ने लाओ। तो केवे रतनो सुणो रूपांदे, चावल देवणे आयो, रामाधणी को मंडियो ब्यावलो, संग में सुगड़ सहेल्यां ने लाओ। हे बाई रूपांदे, थाने एकला ने कोनी आवणो, सगळी सहेल्यां ने सागे लेर आवणो। बाई रूपांदे बोली, वाह रे रतना, ओ समाचार तो बढ़िया ही लायो है। तो बुने कहे रतनो राय को, चावल देऊं तो 33 करोड़ दीजे, तने चावल दे। और पाछो के रुणेचे। हाँ, पूग्यो। उणे रामदेव जी महाराज को ब्याह मंडो, घर में खुशी छाईड़ी, और माता मैणादे जका दुखी बैठा। तो माता मैणादे ने दुखी ने देख रामदेव जी महाराज बूना करे, हे माँ, थारे कहणे स्यूं मैं ब्याव करियो, थे अत्ता घर में दुखी। जद माता मैणादे कांई रामदेव जी महाराज ने केवे है और कांई रामदेव जी महाराज सुणे है और कांई बातां बण जावे। हे लाजां तो आई बेटा, सुगणां कोनी आई। हे लाजां तो आई बेटा, सुगणां कोनी आई। म्हारी बाई सुगणां ने लावण जावो जी। म्हारी बाई सुगणां ने लावण जावो जी। अरे, अरे, हे खम्मा, खम्मा, खम्मा म्हारा रुणेचे। हे म्हारी बाई सुगणां ने। लाजां तो आई बेटा, सुगणां कोनी आई। हे बाई रे सुगणां ने लावण जावो जी। हे बाई रे सुगणां ने लावण जावो जी। आले जगमरा, हे खम्मा, खम्मा, खम्मा म्हारा, हे तेरा राजा। हे मारवाड़ गावे बाबा, हे गुजरात गावे, मारवाड़ गावे बाबा, गुजरात गावे। हे थाने सारो ठिकाणो सिरनावे धणिया। हे थाने सारो ठिकाणो सिरनावे धणिया। अरे दिल हमरा, हे खम्मा, खम्मा, खम्मा म्हारा, रुणेचे धणिया। बोले राम महाराज कुमार की। इसी प्रकार का माता मैणादे रामदेव जी महाराज ने बोली, हे बेटा, थारे दो काके री बेटी बैनां है, लाजां और सुगणां। बाई सुगणां ने आज 12 साल हो गया परणाई ने, आज तांई आर के पीर का रूप देख्या। ए बीरा, आज तेरो ब्याव है, फेर बा बाई नी आई तो बा कदी आ सके? बी टेम रामदेव जी महाराज बोला, हे माँ, बाई ने लेवण वास्ते हूँ जा रहा हूँ। माता मैणादे बोली, हे बेटा, तने घी पाईड़ो है, अर तू है जको दावे माथे चढ़ड़ो है। हे बेटा, तू ना जा। बी टेम माता मैणादे कियो, हे बेटा, बे पूगळ का पड़ियार बहुत खतरनाक है। तू कोई आंटो वालो बोल दी तो बे लड़ाई कर ले। लड़ाई को नाम लियो, रामदेव जी महाराज बोला, हे माँ, इतो कम तो हूँ ही कोनी। अर बे लड़ाई कर ले, हूँ वो सुणबो करूँ। तो रामदेव जी महाराज के कहे, ये छतरी रे घर में माता जन्म लियो। अरे मारे हाथ कड़क उठ जावे धणी आयद। ये छतरी रे घर में माता जन्म लियो मैं। मारे हाथ कड़क धणिया, मारे हाथ कड़क जावे जी, आले दिल मेरा, ये कम्मा कम्मा मारा, ये दिल धणिया। रोई रोई नावे बाबा, अब मिल आवे। रोई रोई नावे जाने, बाबो मिल आवे। ये तो पापी डुगरा के लगा करे कन्या। ये तो पापी डुगरा के लगा करे कन्या। ये गम्मा, ये गम्मा मारा, ये कन्या। राम राजकुमार की। बी टेम रामदेव जी महाराज बोले, हे माँ, इतो कम तो मैं ही कोनी। हे माता, बे मेरू लड़ाई करे, हूँ वो सुणबो करूं। माता मैणादे बोली, हे बेटा, बे तो इसी प्रकार का आदमी है। जणा रामदेव जी महाराज बोला, हे माँ, मैं ही छतरी के घरे जन्म लियो है। छतरी के घर में जन्म लियो, हाथ खड़क उठ जावे, मैं ही राजपूत की औलाद हूँ, मैं कोई कम थोड़ी हूँ। बे मेरू लड़ाई करे, हूँ बैठो बैठो सुणबो करूँ, वो खांडो हाथ के क्या वास्ते मेरे। तलवार को नाम लियो और माता मैणादे रामदेव जी महाराज ने कियो, हे बेटा, तू तो रहण दे, तू ना जा। अरे आपने वो भोळियो रतनो है नी, बीने मेल दे, वो के बाई सुगणा ने लिया। तो रामदेव जी महाराज मन में विचार करियो, आपां पहली एक पांच पाना को बीड़ो बणावां, सभा के मां घुमावां। अर काल ने कोई वे सूरवीरता तो बीड़े ने जको ऊंचा लेवे। बीड़े ने ऊंचाए जको पूगलगढ़ जाए। अब रामदेव जी महाराज के पांच पाना को बीड़ो बणा अर बी सभा के मां के घुमावणो चालू करियो। बाने सगला ने ध्यान हो कि ओ बीड़ो ऊंचावे नी, जो कोई पूगलगढ़ जावे। अब वो बीड़ो घूमबो करियो, घूमबो करियो। और वे सगला बैठा बार बार देखे, पण बी बीड़े ने कोई कोनी ऊंचा। अब उणे पासे रतनो बा डागड़िया ने चरावो। रतने मन में विचार करियो, खासा टेम होगी और आदमी खासा एक जगह इकट्ठा हुआ बैठा है और ये वस्तु देख रही है, वस्तु है की? हाँ, अब के रतने बा मन में सोच र बठूं चाल्यो। मन में विचार करियो, आपां ही चालां देखां वस्तु की है। अब रतनो के चालता चालता, हाँ, गढ़ में पहुंच्यो है। ए मांगीलाल कह दियो। और भी आगे सभा जुड़ी ही, बां के जार ऊभो रियो, और वो पीड़ो है जिको पासबानां को भी आंगणे के पीछे पीछे आप चाले। रतने राय के मन में विचार करियो, इमें चारां काने सोनो है जिको मंडड़ो है, सोनो मंडड़ो है, अर ओ बीड़ो है जिको ऊंचा क्यों कोनी है, घणा ही जणा बैठा है। मन में विचार कर बूझना करियो, अरे भाई, ओ क्यांगो है? बे बोल्या, ओ सोने को। सोने को नाम लियो, रतनो राईको बोल्यो, सोने को है जब देखो कियो, ऊंचा ल्यो। हाँ। बाने तो सगळां ने ध्यान हो के भाई ओ बीड़ो ऊंचावो जिको पूगलगढ़ जावे। रतने ने ठा कोनी हो के बीड़ो ऊंचावे जिको पूगलगढ़ जाई। बे सगळा ही बोल्या, रतना, अतो तकड़ो तू है नी जणे बीड़े ने ऊंचा। आ तो कहता टेम लागी, रतनो राईको बोल्यो, मेरे आगे आवण तो द्यो इने। हाँ, ओती तो हड़को घूमे। मेरे आगे आई नी, जणा ही ठा पड़ जी बीड़े में की आवे। अब वो बीड़ो घूमतो घूमतो रतने के आगे आर ऊभो रियो। ए रतनो तो आपको तकड़ो ही हो, का तो बा बिलड़ी ऊंदरे ने तके। अर बिलूं निकलता ही बात झाले नी, बिलड़ी। ज्यों ही रतने राईके वो बीड़ो घूमता घूमता रतने आगे आयो, अर रतने जबदे सो हाथ घाल र बीने ऊंचायो। बीड़ो ऊंचा ऊंचा ही रामदेव जी महाराज रतने राईके ने कहे, रतना, आज मेरो ब्याव है। बाई सगळा ने 12 साल हुया पणाई ने। आज यार पीर का रूख देख्या कोनी। आज बा ब्याह में नहीं आई तो बा कदी आ सके? हे रतना, तू जार बाई सुगणा ने ले रे। बाई सुगणा को नाम लियो, रतने राईके की है। हाँ। रतने राईके मन में विचार करियो, आपणी मौत आगी जिके में फर्क है। रामदेव जी महाराज रतने राईके ने कियो, रतना, आपणे टोळे के मां बढ़िया कोई ऊंट है जको ले जा, और बढ़िया ऊंट ले जी, वो तने टेम माथे पुगा दे, पाछो टेम माथे आ जाए। आ बात रामदेव जी महाराज की, रतने राईके विचार करियो, आपां बढ़िया ऊंट ले जा, वो तो टेम माथे पुगाई। हाँ, जे हुए तो आपणे कोई थाकोड़ी सांड है, बूढ़ी सांड है, बा ले जो, मार्ग में कठे ही मर जाई नी, पिलाण ऊंचर पाछा घरे। केदा सांड ही मरगी, हूँ क्या माजो। अब रतने वो ही काम करियो, बड़ो टोळे के मां गयो है, अरे एक बबूलती नाम सांड हो, सांडी। हाँ, नशा में जाके जन पाकिस्तान दी। वाह, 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 वाह। अब रतना राईका करियो के बी सांड ने हाथ देर बैठी करी है। हाँ, बेसो झाल दी बा। हाँ, वाह, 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 वाह। और का काढ़ियो है डोरियो, डोरियो काढ़ियो है, सांड के घालियो है मोरियो, अरे माथे मांडियो है, हाँ, डोरियो। अब बी सांड ने ल्यार झोकरे मां जय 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 करिए पटकी है झोकरे मां। सुबह तो पछे बाप ने तियाना खावा पड़े ही और की। हाँ। मुने रामदेव जी महाराज के यहाँ विराजमान हुआ सामा बैठा। अभी बमूती सांड ने देखी, रामदेव जी महाराज मन में विचार करियो कि रतने के मन में यहाँ, हाँ, शंका। अब के रतनो राईको बी साँड़ ने खूंटे के बांध रामदेव जी महाराज कने बीर हुयो। रामदेव जी महाराज रतना राईके ने के, रतना, तू ई टोडी ने लेर आयो है, इरे माथे तू कदी चढ़ियो हो? टोडी को नाम लियो, चढ़ने को कियो। रतने राईके मन में विचार कियो, आपां लाया तो बमूलती साँड़ ने हां। अरे टोडी रो कियां के, की बात है? हाँ, तो रतनो राईको के पाछो बी झोकरे सामू झांके तो 5 वर्ष को कालो टोडियो झोकरे में ऊभो है, उगाली काढे। बोलो। अर आकाश हूँ बात करे। अभी रतनो राईके मन में विचार कियो, ओ धणी आपां ने खत्म तो कोनी होवे। आ बम्बूलती सांडिया जियां टोडियो बना दियो। हाँ, आपां ने बठे कुण खत्म करे? लीला अपरंपार। जण कहने, ज्यारो राखे सांवरो, अरे मार सके ना कोय। बाल न बांका कर सके तो सहज गवेरी हो। भगवान श्री हुए जिते कोई कीं कोनी बिगाड़ सके। ज्याको राखे सांवरो मार सके ना कोई, बाल न बांका कर सके रे सहज गवेरी हो। बी टेम रतने मन में विचार कियो, अब चाहे कीं हुए, आपां पूगलगढ़ तो चाल। रतने राईके रामदेव जी महाराज कियो, हे रतना, ई टोडिये माथे इसो जीन मांड, अर इसो इने सजा। तो काल ने बे गनायतां में तू जई टोडियो ले जण बे एक थुथको नाखे के वास्तव में, हाँ, ओ ठेरू आयो तो है। अब के रतनो राईको बी टोडी माथे जीन मांड्यो है, छेवटी नाखी है, लूंबार झुमार लगा बी टोडी ने तो गजब सजायो है। और रतने राईके मन में विचार करियो, आपां थोड़ा के घर आऊं, मिल तो ल्यां। हाँ, काल ने पाछा आवां के नहीं आवां, पण मिल्यां जिसी होड़ कोनी होवे। वाह, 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 वाह। अब के बुने रतनो राईको आप ही आछो सजोड़ो। रामदेव जी महाराज ने कियो, बाप जी, बड़े सगा में जां जण कीं खर्चो पाणी तो देवो। बठे कोई चीज की कमी ही कोनी। हाँ, या तो। अब के रामदेव जी महाराज पांच सोने की मोहर है जिकी, अने जोड़्या हाथ में कपड़े ज्यों रतने राईके ने बे मोहर हाथ के मां कपड़ाई। हाँ, ये दबे कोनी लगा हेतां में रह गया। बोले राम महाराज कंवर की, बोले भक्तों भगवान की। अब बुने कहे रामदेव जी महाराज सोने की पांच मोहर रतने राईके ने दी है। रतने राईके के जीवणे हाथों जेब के मां किया है। बठूं बीर हुयो। अर मन में विचार कियो, आपां घर में मिल चालां। अब घर काने जावण लाग्यो। अब उन्हें रतनो राईको सजोड़ो, रतनो राईके ने बी राईकणी देख्या। वाह, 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 हिंद ही आ गया के। वाह सा, वाह सा, आणो पड़े तो जरूरत है, तो ब्याह वाले रे मां तो बचे। है नी? हाँ। बाबो बुलावे, बाबे री पूर्ण कृपा है। अब किया रतनो राईको सज धज र के घर कानी जावे है, पावणा 10 एक आत री बा राईकणी है जिकी आंगणे के बीचे ऊभी री है रतने सामी। बी टेम रतनो राईको बी राईकणी ने कहे, कियां के बात है, मने ओळख्यो कोनी, ओळख्यो नी। राईकणी बोली, महाराज, थाने तो हूँ जक दिन परणीज रही नी, बी दिन ही ओळखी। पण थे मने या बताओ, थे जाओ कठे? थे आज अता सज्या हो, सज धज थे जाओ कठे? कठका रो जीव है। रतने राय के मन में विचार कियो, सुगन तो फिरण थी। हाँ, रतनो राईको बोल्यो, एक बार ही बोली है, जे दोबारा बोलगी तो या समझ ले तो के ओ बोरियो जको आले के मां। वाह, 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 वाह। रायकणी बोली, रायका जी, थे मने बताओ, थे जाओ कठे हो भाई? अब रतनो राईको कोई सोचा विचार करियो नी, कोई बात नी, बोल्यो रायकणी, बाबे रामदेव जी महाराज को ब्याव है, अर हूँ बाई सुगणा ने लावण वास्ते जाऊं। बाई सुगणा को कियो। रायकणी बोली, रायका जी, मने तो ठा है जको ठीक है, पण थाने कीं ठा है कोनी। हाँ। रायको जी बोला, म्हाने पछे के ठा होवे? हाँ। रायकणी बोली, रायका जी, जिता भी आपणा मायत पुगलगढ़ गया बाई ने सुगणा ने लावण ने, बे एक ही पाछा आया कोनी, मने ठा थे ही पाछा आओ कोनी। रतने राईके मन में सोच करे के कोई बात कोनी, बीर हुया जणा पण सुगना होणो पड़ी और तो कीं। हाँ। पण रायकणी बोली, कोई बात कोनी, थे पुगलगढ़ जाओ। और पुगलगढ़ तो 5-10 दिन तो लाग ही मारग में। पण आपणे घरे तो आटो अबार ही कोनी। हाँ, थने बाबे कीं दियो के कोनी दियो? बी टेम रतनो राईको बोल्यो, बाबे रामदेव जी महाराज मने पांच सोने की मोहर दी है। पांच सोने की मोहर को नाम लियो। रायकणी बोली, रायका जी, कानां सुणी, आंखां देखी कोनी। अरे बे मोहरां होवे किसी के, थोड़ी मने बताओ। हाँ। अब रतनो राईको बे के जेब में हाथ घालियो, पांचूं मोहर सागी। हाँ, या हाथ आगे करिए, रायकणी झपटी मार, बे मोहरां ऊंचा 10 पांवडा आंतरे जार ऊभी। रायकणी बोली, रायका जी, जे थे अब पुगलगढ़ जाओ तो भलाई, का तो थे पाछा आजो, जे ने पाछा आओ नी, जणा एक दो मोहर को खर्चो होई। हाँ, रतनो मन मन में होच करे के ए तो मोहरां है जके आपणे लारे लगावण लाया। फिर आपणे यहाँ जीमे के बाबे रामदेव जी महाराज कोई बान बैठी जिने बंदोड़ा। अरे तो आपणा बंदोड़ा जीमणा चाहे। हाँ। तो कहता है, पुनः रतनो राईको बाबे रामदेव जी महाराज रो ध्यान लगावे, बाबे ने कहे, हे बाबा, हूँ पुगलगढ़ तो जूं, पण मेरे में ओड़ी भीड़ पड़े जण थे हाजर आओ कोनी आओ नी। हाँ, तो रतनो राईको घरूं पाछो फुरण लाग्यो है। अरे एक सोम चिड़ी है जकी बाड़ के माथे बैठी है। अभी सोम चिड़ी ने काई सुगन बूझे है, अरे काई रतनो राईको जावे। वाह, वाह, वाह। ये सुगन बता म्हारी सुगन चिड़ी, हे कद आसी बाबो रुणेचा धणी। माता। बोलिए राम महाराज कंवर की, बोलिए भक्त और भगवान की। तो इसी प्रकार के रतनो राय को बे सुगन है जका मनावे है और पाछो बठूं बहीर हुवेर बी टोड़ी कने जावे है। और कांई बी टोड़ी माथे सवार हुवे है और कांई बातां बण जावे। जोत करा दी। धूपिया हुवे। चलो, ठीक। है। हाँ, नहीं। सही है। एक कलश तरफ बाबा, ये जमलो जगावां। ये कलश तरफ बाबा जमलो जगावां, ये चानण चौक पुरावां, ये धूप दान बाबा धणी अंदर का अलग। वो अधरतियो आयोज करावां, ये आप आरोगण आवो। ये अधरतियो आयोज करावां, आप आरोगण आवो। बावल जीणी बाबा, जागे चूरमा, जिम चुजार जा। बावल जीणी बाबा, जागे चूरमा, अब ये रो। ये सनमुख होय सुनाला आवो, ये आगे भवानी आवो। ये सनमुख होय सुनाला आवो, ये आगे भवानी आवो। पावन भेरू मैया, चौसठ जोगण, लाल लगाड़ी। ये अधरतियो आयोज करावां, ये आप आरोगण आवो। बावल जीणी बाबा, जागे चूरमा, जिम चुजार। आज गोसाई चार जुगां रा साई। ए आवो दादा, आज गोसाई चार जुगां रा साई। बावल जी बाबा चाटे चूरमा, जिम ज्यूं दाल जाई। जिम ज्यूं दाल जाई। हे रावण माले रो बाज आओ, हे दारू मेघ बुलाओ। हे रावण माले रो बाज आओ, दारू मेघ बुलाओ। हे घोड़ी रे घोड़ी बाबा, वीर मकेरा, प्रेम से आओ। घोड़ी रे घोड़ी बाबा, वीर मकेरा, प्रेम से आओ। हे रोणी जैसे आवो राम रे, असन मनाने भाई आवो। हे रोणी जैसे आवो राम रे, मनाने भाई आवो। हरे जी रे भाटी, हरे अगले रो आखिर कार। ओ अजरथियो आयो रामा, हे आप अरोगण आओ। रावण चिड़ी बाबा जाके चूरमा, जिम ज्यूं दाल जाओ। ओ अरज करो बा राजा आओ, अने बिरद बताओ। दास बाबो रामो गावे, बिरद बदलो थारो। आप आरोग मिलाओ। रावल जी बाबा कह चूरमा आप आरोग। रावल जी बाबा कह चूरमा तुझे भोग लगा। बोले राम महाराज कुमार की, गरबा देव गोस्वामी जी महाराज।